वो शख्सियत जिसने जिंदगी का मुकम्मल हिस्सा अल्लाह और अल्लाह के रसूल के वहदानियत और रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अजमत के डंके न सिर्फ के सिंध में बल्कि अल्हम्दुलिल्लाह मुख्तलिफ ममालिक में, सऊदी अरब में, और हाजी साहब को बिरादरम अब्दुल बासित हसानी की तरह हाजी साहब के लिए मैं अल्फाज वो नहीं जो मैं बोल सकूं, लिहाजा मैं इतना ज़रूर बोलूँगा। ये वो शख्सियतें जिसने तकरीबन हर जुबान में अशार पेश किए हैं। मैं वादी मेहरान के बेताज बादशाह अलहाज हाजी इमदादुल्लाह फुलपोटो साहब को इन अल्फाज से दावत दे रहा हूँ कि मुश्किल थे रास्ते आसान हो गए, मुश्किल थे रास्ते आसान हो गए, दुश्मन ये देख कर हैरान हो गए, जब रखा मेरे नबी ने दुनिया में कदम, पत्थर भी कलमा पढ़ के मुसलमान हो गए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व अज़वाजिहि अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। टाइम तमाम घणो, मेहमान मुकर्रम स्टेज ते मौजूद, इख्तिसार सां शुरुआत कयां थो अल्लाह जे नाले सां। बोल मुझे याद उही आया, सवा ड्रोह खणी लख डोह खणी, मां तो दर आयो आहियां धणी। इंसाफ़ कंदे भी तोखे ठहे, जे माफ़ कंदे भी तोखे ठहे। रब तोखो इंसाफ़ जी तलब पंहिंजे लाइ न, तोखां तो जे फज़ुल जी तलब थो कयां। सवा ड्रोह खणी लख डोह खणी, मां तो दर आयो आहियां धणी। सवा ड्रोह खणी लख डोह खणी, मां तो दर आयो आहियां धणी। इंसाफ़ कंदे भी तोखे ठहे, जे माफ़ कंदे भी तोखे ठहे। इंसाफ़ कंदे भी तोखे ठहे, जे माफ़ कंदे भी तोखे ठहे। पर हिकिड़ी ॻाल्हि कबी साईं, पर हिकिड़ी ॻाल्हि कबी साईं, आप जे विच में नबी साईं। पर हिकिड़ी ॻाल्हि कबी साईं, आप जे विच में नबी साईं। कुछ उन जे करे, कुछ पंहिंजे करे, कुछ उन जे करे, कुछ पंहिंजे करे। अॼु बख़्शिश जी छॾ मोहरहणी, कुछ उन जे करे, कुछ पंहिंजे करे। अॼु बख़्शिश जी छॾ मोहरहणी, इंसाफ़ कंदे भी तोखे ठहे, जे माफ़ कंदे भी तोखे ठहे। मां मिट्टीअ जे हिक ज़रेड़े सां, हिन वारी वारे घरेड़े सां। मां मिट्टीअ जे हिक ज़रेड़े सां, हिन वारी वारे घरेड़े सां। जे रंज कंदे न कुछी सघंदुसि, पर मूंखे घुर्जे करम कणी। जे रंज कंदे न कुछी सघंदुसि, पर मूंखे घुर्जे करम कणी। इंसाफ़ कंदे भी तोखे ठहे, जे माफ़ कंदे भी तोखे ठहे। उस जी बि तपश न सही थो सघां, त पोइ बाहि में कीअं रही थो सघां। दोज़ख खां ख़ुदा तूं पनाह में रखो, मूंखे जन्नत घुर्जे थी सुहिणी। मूंखां सूर मथे जो सहण बि ॾुखियो, थींदो क़बर ॾुखीअ में रहण बि ॾुखियो। शल उन खे बाग़ बणाईंदी, ॾे रफ़ीक़ खे जन्नत आ वठणी।